अगर मेहरारू जाड़ में कोहना गई कौन मरद वाले की रात भर नीचे से सुत रही है ना रात भर कुलकुलाते रह गई है। आप मौगे लोग कब ठा लगेला मर्दन के पंजाब भाग गइला से। A few moments later. हेलो दोस्तों, आज की वीडियो में स्वागत है। आप पर बहुत अच्छे होंगे और स्वस्थ होंगे। शायद दिखा रहा है जो कर ला कॉमेडी वीडियो, तो वीडियो में बने रहिए। वाह वाह जियत रही बाबा, यहाँ के बाबा है बाबा। हाँ यहाँ के बहुत कोई चिन्हत हो गए एरिया क्षेत्र के ही हो बानी। हाँ यहाँ के नाम ओम प्रकाश मिश्रा जी। बाबा बाबा केकरा के कहल जाला जेकरा में कुछ बा ओकरे के कहल जाला बाबा। इहो के बोबे हैं। चलिए एकदम शांति बना के बैठ जाओ। हाला हुरदुम होई तो माजा में किरकिरी पैदा हो जाए। शांति बना के बैठे तो रउआ लगिन का मजा आई, हमरो मजा आई। या गई महाभारत हो गई वीर पुरुष लोग मारा गई। असल बात है कि हमारे के लड़कन में कैल्शियम नहीं के, पहले के लोग में कैल्शियम रहा। ऐसे कि पहले के लोग गाछी पर से गिर जात रहा तो हाथ टूटत ना रहा, मुचुक जात रहा। ओकरा के गावा गाई हाथी खोज के बैठवावल जात रहा। ऐसे कि पहले के खाद रहा दूध दही घी, तो दूध दही घी में कैल्शियम होला। आये हमरा के खाद बा मांस मछली अंडा। मांस मछली अंडा में कैल्शियम ना होला, ओकरा में खाली स्वाद होला। फिर रोहू कोई नहीं, मजा आ गई। ए बड़ा के लड़कन में कैल्शियम कहाँ से आई? ए बड़ा के लड़का तो घर में ढुकत रहो तो उड़ के आ गिर जात रहो तो हाथ टूट गई, प्लास्टर करा के लड़का खाने भूखले बड़। ए बड़ा के लड़कन में कैल्शियम नहीं है तो ना भागला जाइए। 3 घंटा रोकाई हो कहीं से हम कहीं ना कोई बाहर आ जाएगा बा। चलिए एकदम शांति बना के बैठे रहे तो रघुआ लगिन के मजा आई, हमरो मजा आई। ऐसे कि तू को के मजा से मजा आवेला, हम रघुआ लगिन के मजे लिया खतरा आई बनी। इतना ना मजा लिया दे हम कि रघुआ अंदर के कोरोना भगा दे। हाँ कोरोना भागल नहीं के, ओकर नाम छुपा रुस्तम बीमारी। वो छुपल बा, जेकरा अंदर गंदगी भइल ओकरा अंदर कोरोना भइल। आखिर तक जे चल गइल बा उ भी हनिया हमरा के गरियाई। जे चल गइल बा उ भी हनिया हमरा के गरियाई। आ जे जा बैठल बा जागल बा इहे लोगवा बियान हमरा के गाड़ी सुनवाई। इहे लोगवा जब गांव में बिहान में जब प्रशंसा करी कि हमने के नाच के जोकर तकले रुकर नहीं सो आज के भईवा मजा आ गइल। उ कही जे पैसा सारवार रे हम देखबे ना करने ना उ गाड़ी देलो कतरा गइल बा। ऐसे कि हमनी के लोग फ्री गरियावेला। हाँ हमनी के गरियावे में नाम कौड़ी ना लगेला। निमन नाचम तब लोग कहीं सारवा खूब नाचता कैसा आपा उड़ नाचम तो कोनो ओरे नहीं है। तो हमनी के लोग गाड़ी फ्री देला तो चली एकदम शांति बना के बैठे रही। ऐसे कि 2 गो के मजा से मजा आवेला, 3 गो से मजा ना आवेला, मात्र 2 गो से मजा आवेला। आ ये दुनिया में 2 गो चीज आई बा, 3 गो नहीं है, मात्र 2 गो आई बा। रात दिन करम कुकरम। राम के नाम 2 गो से भइल, श्याम के नाम 2 गो से भइल। 2 गो हाथ से रोटी पाकेला, 2 गो हाथ से ताली लगेला। जातियों दुनिया में सरकार 2 गो आई। अनेक जाति बनल, तेली गलवार दुसार चमार जितना जाति बनल कर्म के वो अनुसार ना तो जाति ऊपर से नीचे सरकार 2 गो आई बा। एगो मर्द एगो मेहरारू। आ 2 गो के मजा से मौजू आवेला ना तो एगो के मजा आवे। एगो को है आज चले ओकरो मजा सुटुक जाएगी। तो हमने के दोनों आदमी के मजा लेवे के बाद और वो लगे हंसत रहे हिलत रहे तो हमरो बुझाएगी 3 बीघा खेती होइल बा। फसल लहला करता। ऐसे कि कलाकार के हौसला पब्लिक है, कलाकार के हौसला पब्लिक है। अगर कलाकार के पब्लिक मिल गई तो ओकर हौसला बदल जाएगा। चलिए एकदम शांति बना के बैठी, आ चाहे शांति मलहम लगा के बैठी। हाँ बड़ा बुढ़वन के बवाई फाटो था मारे तो पछुआ चारा के बोला
स्टेज मेरा आना जाना राउटी मेरा मकान है। स्टेज मेरा आना जाना राउटी मेरा मकान है। थाना इंदरवा, पोस्ट घर पिडारी, जिला पश्चिमी चंपारण, बिहार का कमेडियन लाल बाबू हाहाकारी आइटिक मेरा नाम है। 20 लाइन 20 बुकिंग 10 घुगनी बोतल लैंड गिलास। 20 लाइन 20 बुकिंग 10 घुगनी बोतल लैंड गिलास। सिंग ऑफ माइंड लव इज द लाइट। सिंग ऑफ माइंड दिमाग के राजा लव इज द लाइट। कहाँ पीटा जेबे एकर कोनो गारंटी छै ना। ओकर गारंटी ना होला जे कहाँ कलर उल्टा जाई। ऐसे कि हमेशा उल्टले के मारे हमें के खत्म बा। फैशन की दौरान में गारंटी की इच्छा ना करे। फैशन की दौरान में गारंटी की इच्छा ना करे। एक मतलब सारा सामान सस्ता हो गई, चाइना सामान के वजह से आज जींस पैंट के महंगाई बढ़ गई बा लड़की लोग के पहनला से। दही चूड़ा के खवाई छूट गई सर्दी खोगी के वजह से। आ मांस दारू का भाव बढ़ गई बा पंडित जी लोग के खैला से। सुरती के कब था लगेला ओठ में दबैला से। सोना के कब था लगेला कसौटी पर चढ़ैला से। आ मर्द लोग के कब था लगेला ठंडा में मौगी के रूठ गईला से। अगर मेहरारू जाड़ में कोहना गई, कौन मरद वाले की रात भर नीचे से सुत रही है ना, रात भर कुलकुलाते रह गई है। आ मौगिए लोग कब था लगेला मर्दन के पंजा भाग गईला से। एक लोटा पानियों के बेरिहार ना भेटला। ए हमारा लबरे के शान बा, लबरे के मान बा, जे झूठ बोले हुए देश में महान बा। मंदिर के आगे देखी गीता पुराण बा, फिल्म के आगे भजन भीड़ार बा। एबरा हमनी के नीतीश के राज बा, मेहरारू के शान बा, मर्द के जान बा। एबरा कवना मर्द के हिम्मत बा ये सरकार में मेहरारू के 2 चटकन मार के दिखा दे। 2 हाथ मार दिए उनके मेहरारू जब थाना में चल जाई, उनके मरद होंगे तो क्या 2 महीना खिचड़ी क्या मिला वहाँ। हमनी के ये सरकार में नी पढ़ुआ के सरकारी नौकरी, बाहर हमनी के सरकार नी पढ़ुआ के सरकारी नौकरी। तनी आशा लोग के नाचे कोई को कलम पढ़ लिखल वालो के को लिखे के लूर नहीं के ओकर सरकारी नौकरी बा। आ गाँव में लड़का मैठी को के दिन पर मुख छिलता रह। बाहर सरकार हमने के सब सरकार बढ़ल बा। हई देखी सरकार के धंधा, हई देखी सरकार के धंधा। आ गाँव गाई रोड के कगरी खोनवा देले बा खानता। आ ओमे दे देले बा 9 लौरी जल। ओ पंचायत में कोनो कर्मचारी नहीं के भर ना, तो उतने खर्चवा में दुआरे दुआरे हॉल गई रहते कहो कौन। आ ओमे दे देले बा 9 लौरी जल। छूछी खोलला पर एक कोठी पाने के गिरत जल ना, ओमे खाली पोखरी बना दरी। हमारा गाँव में 4 साल हल्ले बही, हमू जाइए तो छूछी खोली ने एक कोठी बना बेटा ना। हमरा के बिहार के लोग हक कटवा कहवैले बा। हमरा के बिहार के लोग हक कटवा कहवैले बा। आ एक गो पंचायत में 4 गो वार्ड लोग राय को के 1.5 लाख रुपया खैले बा। 1.5 लाख रुपया खैले बा। आ खाली खंडा खोद के पाइप बिछवैले बा। अब हमें तो दलवा 9 लौरी जोहल। छूछी खोलला पर पियल तो पियल, हाथ में एक कोठी बने के गिरत जोहल। बीपीएल के बारे में क्यों के समझ में ना आइल बा। बीपीएल के बारे में क्यों के समझ में ना आइल बा। अब बीपीएल आइल गरीब खतरा, ओकरे नाम कटाइल बा। आज जकरा दुआर पर मार्शल बोलोरो लागल बा, ओकरे घरे डबल काट बटाइल बा। यही में सुन के गरीब के माथा चकराइल बा। आ यही कारण आदापुर बलौ के वीडियो 2 साल पहले रोडे पर धो के पिटाइल बा। आ बीपीएल के बारे में केहू के समझ में ना आइल बा। आए हमारे के छवारिक से खतरनाक ये घड़ी के पुढ़ुए भइल बा। ये हमरा के पुढ़ुवन में बड़ा टेम्परेचर बा। ये हमरा के खाना ऐसे भरल बा। छवारिक तो छवारिक लइकन तो लइकन पुढ़ुवन के पागा तुरा देले बा।
हाँ ऐसन ऐसन गाना बहरल बा और सुनो तनी कैसन कैसन गाना बहरल बा। हमरा ढोड़ी में दूध रोटी खोई हो राजा जन्नत में जोई हो। अब छिपा में खैला के जरूरत नहीं है, छिपो खत्म, अब ढोड़ी में खाए बाबा। ढोड़ी में तू चुआ दी रोटी तू तुर के बोर बोर के मारो वो राजा का पूरा ढोड़ी पहुंच के मार दे। हाँ बारे गाना ऐसा ऐसा गाना बोलल का तो छवारी के मानो तरह तो ऐसा ना सुनी कानू सब ढोड़ी ढोड़ी हो हमार ढोड़ी कानू दूध के कटोरी हो। आज तक भाई दूध के कटोरी ना हो हजाम के कटोरी हो। बाहर गाना लड़का पढ़े जात रहो मास्टर के डरे चुपाई पड़त हो लेकिन भीतर ही ऐसने ऐसने गीत गावत रहो ऊ तो गावत रहो आज भर ढील दो केरा हमार छील दो। बाहर गाना। चलिए दोस्तों आज की वीडियो कैसा लगा, आज की वीडियो अच्छा लगा चैनल को लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए। जब तक मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय हिंद जय भारत।